तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो अभी टाइम होत हवे सुबह के 11 बजत हवे। मैं अभी सो के उठत हूँ। ये दोस्त मन सो के उठ के अपन चल दिस हे कहाँ कहाँ ला। मैं नाश्ता में भी आज नहीं गे रहे हूँ, ऐसे रूम में सोए रहे हूँ। अभी मैं उठत हूँ, अभी देख सकत हो शकल उकल पूरा डाउन हवे। तो देखो, मैं जाता हूँ अभी नहा वहा हूँ, फिर अभी एक 12 बजे खाना खाए ला भी जाना हवे। अभी रूम में ही हूँ, अभी मैं यहीं में सोए रहे हूँ, अभी जस्ट उठे हूँ। शकल उकल पूरा डाउन हवे। सब कोनो अपन कहीं कहीं चल दिस हवे घूमे उमे ला, आउटिंग में चल दिस हवे। सोचता हूँ मैं भी जाहूँ अभी आउटिंग में। अभी नहा वहा लेता हूँ, ओकर बाद ही जाहूँ। अच्छा नहीं लगत हवे, बहुत टाइम तक सो गए हूँ। आज संडे हवे तो ओकर वजह से कोनो उठाइस तक नहीं मोला। मैं बस सोते रह गया हूँ। अभी 12 बजे वाला हवे, 11:30 हो चुकिस हवे। तो चलो, मैं अभी जाता हूँ, तैयार वार हो लेता हूँ, ओकर बाद फिर आउटिंग में जाहूँ। तो आप मन ला भी दिखाहूँ बाहर के अभी व्यू। सब कोनो चल दिस हवे, आप मन ला बाहर ले दिखाता हूँ खोल के। देखो चारों साइड से कोनो अभी भाई हवे, अभी नहाए जात हवे, सब कोनो चल दिस हवे अभी, सबके रूम अभी बंद हवे। देखो तो टाइम अभी पता नहीं अब पानी भी आत हवे या नहीं, कभी पता नहीं हवे। दोस्त ह उठाइस भी नहीं, चल दिस हे कहाँ अपन घूमे ला, आउटिंग में शायद गिस हे बाहर में। आज संडे हवे, ओकर वजह से बस थोड़किन और सो लेथों, ओकर बाद ही जाहूँ। तो चलो, तब तक चलथों, मैं नहा लेथों, आप मन से फिर आके बात करथों। आप मन बने रहो, आगे तक देखो वीडियो, अभी कंटिन्यू कर। तो संगवारी, मैं आ चुके हूँ नहा के, अभी जैसे तैयार हो चुके हूँ, अभी आउटिंग में भी जाना हवे, ओकर वजह से मैं जल्दी आ चुके हूँ। और भाई अभी अभी आए रहिस हे, तो अब रूम के पोछा लगा के चल गइस हवे। और एक ठो अभी नुकसान भी हो चुके हे, देख सकत हो आप मन, ये ट्राइपॉड अपन टूट गए हवे, तेला भी एकर भी सामान ले जाना हवे बाहर में भी, आउटिंग में जाबो तो लानहूँ एकर सामान। एकर यहाँ से, ये देखो, यहाँ से ऐसे टूट गया हवे, तो भाई फिर भी लेके आहूँ, तो फिर लगाहूँ, तो फिर बढ़िया से वीडियो बना बनही, नहीं तो वीडियो नहीं बन सकी। और एक चीज़ बताओ, यहाँ के देखो बाल पूरा पतला हो चुकिस हवे, यहाँ के पानी अभी नहा गया रहा तो पूरा एकदम पानी खारा आत हवे, ओकर वजह से पूरा बाल वाल झड़त हवे, और बाल के झड़ के पूरा कम हो चुकिस हवे। शैम्पू यूज करता हूँ, ओकर वजह से थोड़ा कम झड़त हवे। पहले शैम्पू यूज नहीं करत रहे तो बहुत ज़्यादा झड़त रहिस हमर बाल ह, अब थोड़ा कम हो चुकिस हवे, काबर कि शैम्पू यूज करता हूँ तो शैम्पू में जैसे कम हो चुकिस हवे, अब झड़ी गिस हे, लेकिन शैम्पू लगाता हूँ फिर भी। देख सकत हो पूरा बाल के वाट लग चुकिस हवे। और अभी आउटिंग जाबो, टाइम दिखाता हूँ आप मन ला। टाइम 12:32 होत हवे अभी टाइम। तो ठीक है, अब जाके चलते हैं आउटिंग में, वहीं बाहर आपको दिखाता हूँ। ये देखो, मैं जाता हूँ ऊपर साइड में, ऊपर साइड से आपको दिखाता हूँ। ये देखो, मैं टॉप में आ चुके हूँ, सबसे ऊपर वाले में। ये हवे छत के कुछ नज़ारा, बहुत ही ज़्यादा धूप हवे, धूप में तो अभी नहीं जा सकता, पूरे हालत ख़राब हवे धूप के वजह से, और फिर से धूप में जाहूँ तो और ज़्यादा हालत ख़राब हो जाही। और यहाँ रहिथों, ओ वाला रूम हवे, देखो कपड़ा लगे हवे, ओ वाला रूम, वहीं में मैं रहथों। तो चलो चलथन डायरेक्ट आउटिंग में, आउटिंग में ही जाके मिलथन बाहर में। देखाहूँ आज काय काय लेथन ओला, ज़्यादा कुछ तो नहीं लेवन, वही टूट गिस ट्राइपॉड अपन, ओकर वजह से स्टैंड के वजह से जाबो। और कुछ सामान भी लेना हवे, कुछ सामान भी कम पड़ गिस हे अपन, वही ला ले जाबो। तो चलो तब तक बने रहो वीडियो में, आगे चलथन बाहर में। तो संगवारी हो नमस्कार, मैं आ चुके हूँ फिर से ब्लॉग के आगे बढ़ाए बर। तो अभी बता देता हूँ, हमन के जाना होगे आउटिंग में, जाना होगे कैंसिल, काबर के बाहर में बहुत ज़्यादा धूप होवे के वजह से नहीं जात हमन। पूरा पसीना पसीना तो रूम में ही हो जात हन, तो बाहर में का हाल होही, ओकर वजह से हमन नहीं जात हन आउटिंग में। अभी अंदरे में ही रहबो। अगर देखथन, अगर जाके मिल जाही साफ, मतलब 4 बजे के बाद अगर मौसम ठीक हो जाही, ठंडा हो जाही तो जा सकत हन, नहीं तो फिर कैंसिल करथन। और आप मन सब झन वीडियो देखथो, आप मन वीडियो देखथो, फुल वॉच भी करथो, लेकिन आप मन कमेंट नहीं करो, सब्सक्राइब नहीं करो, बस वीडियो देख के ऐसे चल जाथो। थोड़ा अच्छा ही लगे तो वीडियो देखथो, पूरा वॉच करथो, तो कमेंट भी करो कैसा लगिस वीडियो, ताकि मैं भी कुछ मोटिवेट हो जाऊँ और वीडियो बनाए के मकसद भी आगे बढ़ जाए, ताकि लगे कि नहीं लोगन मन पसंद करत हे वीडियो। और आप मन ला कैसन वीडियो पसंद करथे, यहू बताहू कि कैसा मैं वीडियो बनाऊँ। वीडियो तो बनात हूँ, बट इतना बड़े तो ब्लॉगर नहीं हूँ, लेकिन फिर भी अगर आप मन ऐसे सपोर्ट करथो तो मैं आगे बढ़ सकत हूँ और अच्छा से अच्छा वीडियो बना के अच्छा बड़े ब्लॉगर भी बन सकत हूँ। अभी तो छोटे ब्लॉगर हूँ, अभी मोला कोनो नहीं जाने। यहाँ बहुत ही कम झन मन जानथे कि मैं वीडियो बनात हूँ। कल देखो, कल नहीं, मतलब एकर से बाद में जो अनबॉक्सिंग वाला वीडियो बनाए हूँ, ओकर वजह से बहुत जने मन यहाँ जान चुके हैं कि मैं यूट्यूब में वीडियो बनात हूँ। तो कुछ नहीं, बस सपोर्ट करथे और मिलथे, मोठन बोलथे, "भाई बढ़िया वीडियो बनाथस।" तो वही ला अगर आप मन कमेंट में करहू तो मोला भी अच्छा लगही, और जेहन भी देखही वीडियो ला, वो भी देखही कि कमेंट आथे अच्छा से अच्छा भाई के में, तो सब सपोर्ट करही। तो बस यही उम्मीद है आप मन से, आप मन वीडियो फुल देखो, फुल वॉच करो और अच्छा से अच्छा कमेंट करो, ताकि मोला भी अच्छा लगे और आप मन ला भी अच्छा लगे और मैं आगे वीडियो बना सकूँ। अभी देख सकत हो पूरा धूप, एती में पूरा धूप ही हवे। अभी बाहर में जाए के कोनो बात ही नहीं हवे कि बाहर में जा सकत हन। चलो फुल वॉच करो, वीडियो फुल देखो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, सब्सक्राइब करो और लाइक ठोको। अपन वीडियो आगे से आगे पहुँचाओ, ताकि मैं और अच्छा से अच्छा वीडियो बना सकूँ। तो चलो आज की वीडियो यहीं तक एंड करथन। आउटिंग में जाहूँ तो वीडियो जरूर मिलही, अगर नहीं जाहूँ तो वीडियो नहीं मिलही। तो चलो अभी हो चुकिस हवे खाना खाए के टाइम, अभी 1 बज चुकिस हवे। आप मन पहले भी दिखाए रहे हों कि 12:30 हो चुकिस हवे, तब हो चुकिस हवे टाइम, 1 बज चुकिस हवे। तो अभी कैंटीन में ही जाहूँ। अभी अपन कैंटीन किधर किधर, ए दे, ये वाले हॉस्टल के नीचे में हवे, गर्ल्स हॉस्टल हवे, वही के नीचे में कैंटीन हवे, वहीं खाना खाए ला भी जाथन, खाना खाए जाथन। फिर देखबो अगर आउटिंग जा सकत हन तो जाहूँ, नहीं तो फिर कोई वो नहीं हवे, जरूरी नहीं हवे आउटिंग जाना, बहुत ज़्यादा धूप हवे, ओकर वजह से बाहर नहीं निकल सकन। तो चलो आप मन अगर कमेंट करो, फुल कमेंट करो, लाइक करो, सब्सक्राइब करो, ताकि अच्छा लगे, फिर आप मन अच्छा से अच्छा वीडियो बना सकूँ। तो चलो आज की वीडियो यहीं करथन, तब तक के लिए जय जोहार एंड जय छत्तीसगढ़।